सुंदरदास जी लुगाई कियो, आओ आज मोळा कीकर? अरे। के मोळा कहूं, आज मार जी होरो कोनी। खमा। है के मार जी होरो है कोनी। तो रोटी? के रोटी रो तू नाम मत ले। अरे। तो कहूं थोड़ी सावळ मूंग वाळी खीचड़ी बणा दो। हाँ। खीचड़ी बणा तैयार कीनी। अरे। थाळी में परोसी। खमा। हाँ, सुंदरदास जी हमें एक गिलास लेन के मने जहर वे जहर ले जा, आगे ले जा। आगे ले जा। तो थारे कहूं बणाऊं? अरे। थोड़ा खीर मालूपा बणा दो। हाँ। खीर मालूपा बणा तैयार किया। अरे। थाळी में खीर अन मालूपा लेन गई। खमा। अन सुंदरदास जी के तू घड़ी खीर लावे, मालूपा लावे, खीचड़ी लावे, ए मने हकरा लागे कोनी। पद्म आसन बैठा। अरे। बैठा बैठा ए समाधि चढ़ा दी। खमा। समाधि चढ़ावे जणो शरीर रो अंग हिले डुले कोनी। अरे। 10वें द्वारे में सासां ने रोक दे। खमा। इणे जान हाथ री नवस देखी। अरे। शरीर ठाडो देख्यो। हाँ। इणे के ओ, ए तो जाता रिया। अरे। अने हमें रोणी मोंडी। खमा। तो गांव रा हो जाई भेळा। भेळा। अने ए खीचड़ी ने मालूपा ने खीर मिनख ही जीम। जीमी। नहीं तो ए तो पहला जीमो परा। अरे। खीर ने मालूपा ने खीचड़ी भरतियो दियो, पेट कियो, बाबे जी तू भी वेजो। हाँ, पारी वेजो। हाँ। हमें जीम पछे लंबे लेर के रोणी मोंडी। अरे। गांव रा होया भेळा। अरे। अन अठनू हाम ले घर दिन उगो, अलख लगाई दादू जान। खमा। अलख। कि भाई सामने रोणा पीटणा कैसा है? अरे। के बापजी एकाएक सुंदर हो खत्म हो गयो। हो गयो। के सुंदर कयो, मारे धूणे माथे आवतो घणो वो। अरे। के हो बापजी, बाबो खने घणा गोता खावतो। हाँ, खावतो। महाराज किया भाई रो मत, वो तो जिंदो हो जाए। अरे। अब मरियोड़े रो जिंदो होणो नाम ले। खमा। माडी बोला रे। अरे। सब जणा रे बोला। बोला। और कयो भाई यूं करो, हाँ। जीव रे हाटे जीव ने जाणो पड़ी। अरे। और एक है गोरी गाय रो दूध लाओ। लाओ। पछे काजू पिस्ता नोख ने खीर बणाओ। अरे। अन कोसी रो ताळो हाथ कोई रेतू मोजो। मोजो। अन पछे है जको उणमें खीर भरन लाओ। अरे। हमें फटाफट है ते जणो काजू पिस्ता नोख। खमा। खीर बणा। अरे। कोसी रो ताळो भरन लायो। अरे। दादू दयाल जी ने दियो। खमा। दादू दयाल जी होया वो खीर आळो ताळो लेन बैठा। अरे। 21 गुई सुंदरदास जी रे माथे फेरियो। फेर ताळो मेलियो। खमा। भाई आ खीर पी जको मर जाई। अरे। अन सुंदर जीवतो हो जाई। हमें हेंग ओंख टाळो करे। अरे। के जणो महाराज ऊपर हमें परो जोवे। अरे। महाराज के फुर्ती करो, टाइम निकले। निकले। कोई नहीं बोलता देखिया। अरे। महाराज सुंदरदास जी रे बाप ने कह्यो के डोकरा थे बर नेव लिया है। हाँ। दिन बदियोड़ो ही। अरे। बेटे जैड़ी सी जीवती वे। अरे। के बापजी, हूँ पीऊँ परो, पण पछे हूँ पीऊँ तो मां डोकरी रा कहूँ हाल हो। अरे। तो माजी ने कह्यो, माजी थे ही बर 85 लिया। हाँ। थोड़ी दिन बदियोड़ो मारे लिए बेटे जैड़ी सी। सीज। पियो कने। अरे। डोकरी के बापजी, हूँ पी लेऊँ, पण पछे मारे डोकरा पेटी रे पावणा हो जाए। हो जाए। बुआरियों सेवा करेला। अरे। तो महाराज कणो पछी सुंदरदास जी लुगाई ने कह्यो, खमा। तू लंबे लहर के रोवे। अरे। हूरज आथम गयो, हूरज आथम गयो। अरे। तू आ खीर पी ले तो हूरज उग जाए पासो। पासो। ओ ब्याव कर दे बीजो। बीजो। तू पी ले।